नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिपरो में खबर ॾींदा हलूं त पाकिस्तान में कोरोना वायरस जा 2 केस ज़ाहिर थियण खां पोइ पाकिस्तान जी अवाम हिन वायरस मां परेशान आहे। वायरस जी वबा खां बचण जे लाइ खिपरो जे तालका अस्पताल में कोरोना वायरस जो अगर को केस ज़ाहिर थिए त हुन खां बचाव जे लाइ आसोलेशन वार्ड क़ाइम कयो वियो। हिन हवाले सां खिपरो जे तालका सिविल अस्पताल जे MS डॉक्टर नथरमल ऐं ॿियनि डॉक्टरनि जो अवामी न्यूज़ सां ख़सूसी ॻाल्हाईंदे चवण होता है। इन वक्त आउं मौजूद आहियां खिपरो जे तालका अस्पताल में। जीअं त तव्हांखे ख़बर है, सॼे मुल्क में पूरी दुनिया में कोरोना वायरस जा केस ज़ाहिर खां पोइ पाकिस्तान जे अंदरि 2 केस कोरोना वायरस जा ज़ाहिर थिया आहिनि ऐं उन हवाले खां हिते खिपरे में बि कोरोना वायरस जो अगरि कोई अटैक थी वञे त खिपरे जी तालका अस्पताल में कहिड़ियूं सहूलियतूं आहिनि। अचो हिते जेके डॉक्टर आहिनि उन्हनि खां पुछूं था त हुननि छा आइसोलेशन हिते वार्ड क़ाइमु कयो या न कयो आहे। कोरोना वायरस हवाले सां असां हिते वार्ड क़ाइमु आसोलेशन वार्ड क़ाइमु कयो। हुन में जेके सस्पेक्ट पेशेंट हूंदा न उन्हनि एडमिट कंदासीं, आइसोलेट कंदासीं ऐं पोइ अगरि अहिड़ा थिया त असां उन्हनि जी स्क्रीनिंग कराईंदासीं, स्वाब वग़ैरह वठंदासीं ऐं असां पंहिंजो बिल्कुलु फुल तयारी में आहियूं। मास्क जे हवाले खां शहर में मास्क कोन पिया मिलनि, स्टॉक तव्हांखे केतिरो आहे? शहर में त हाणे उहो ब्लैक थिए पई त उहो इंतज़ाम जो कमु आहे त उन्हनि खे त उहो कंट्रोल करे असां वटि पंहिंजे हॉस्पिटल जे हिसाब सां मास्क पियल आहिनि। असां ॿियो चयो पंहिंजे दोस्त डॉक्टरनि खे उहो कराची मोटी ईंदा, ॿिया उहो एक्स्ट्रा मोटी ईंदा। इन खां बचाव जो उपाउ इहो त अगरि कंहिंखे हिते आहे ख़ुदा न ख़ास्ता त पोइ उनखे असां आइसोलेट करे रखंदा आहियूं वार्ड में। त छो त हीउ जेको हिकिड़ो आहे त सभिनी खे जेको वेठो आहे न सभिनी खे जेको आहे एयर बार्न आहे त स्प्रेड थी सघे थो। त इहो ई आहे त सभु मास्क पाइनि, ठीकु आहे, ऐं हिक ॿिए सां टच में न रहनि, छिक अचे थी खंघि कंद हिकिड़े पासे कनि, इहो ई आहे न। हिते त बाक़ी सिम्टोमेटिक ट्रीटमेंट आहे उहो पोइ जी ॻाल्हि आहे, पर पहिरीं असांखे स्क्रीनिंग करणी आहे हुनजी, त पोइ जी ॻाल्हि आहे। हाणे असां हिन हिसाब सां हाई अलर्ट आहियूं। मास्क त लाज़मी आहे, प्रोटेक्शन लाज़मी आहे, पर मास्क असां वटि अवेलेबल आहिनि जेके मूंखे पाण खे पातो पियो अस्पताल में। जेतिरो केयर कजे त उहो वधीक बहितर आहे। सरकारी हॉस्पिटल में अवेलेबल आहिनि। स्टोर जी त असांखे शहर जी हींअर रीसेंट त ख़बर न आहे, पर असां वटि त आहिनि। हीअ मूंखे लॻो पिया, ॿियनि डॉक्टरनि खे लॻा पिया आहिनि। बिल्कुलु असां कल्ह ई हिते आइसोलेशन वार्ड क़ाइमु करे ॾियो आहे त जेके बि इन केस एमरजेंसी में को पेशेंट एडमिट थिए थो त असां हुनखे बिल्कुलु अलॻि करे रखी वेंदासीं। हुन लाइ स्टाफ अलॻि आहे, डॉक्टर बि अलॻि आहे। हिफ़ाज़ती इहो आहे, जेको पेशेंट केस एडमिट थिए थो त हुन खां घटि में घटि असांखे 6 फुट परते बीहणो आहे ऐं हिफ़ाज़ती इक़दामात इहे आहिनि त हुन मास्क असांखे कवर करिणो आहे पंहिंजे पाण खे ऐं पेशेंट खे बि। जी नाज़रीन, हिननि जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं त अगरि हिते खिपरे में कोरोना वायरस जो अगरि केस ज़ाहिर थिए त हिननि हिते आइसोलेशन वार्ड उहो क़ाइमु करे छॾियो आहे जीअं कोरोना वायरस जे पेशेंट खे हिते रखी सघिजे। कैमरामैन गुलाम शबीर सां गॾु हरेश KBC अवामी न्यूज़ खिपरो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।